ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। जम्मो सुनइया मन ला नवा बछर के गाड़ा गाड़ा बधई। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश भर म आज ले नवा एकीकृत खाद्य सुरक्षा योजना लागू। ए बछर राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम म 81 करोड़ ले जादा लाभार्थी मन ला निशुल्क खाद्यान्न दे जाही। दुनिया भर के संगे संग छत्तीसगढ़ म घलो नवा बछर ला हंसी खुशी के संग मनाए जावत हे। मुख्यमंत्री ह आज रईपुर म चावड़ी के कमिया मन संग नवा बछर मनइन। श्रमिक मन ला चार ठिन नवा सौगात घलो दीन। अउ छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र काली ले होही शुरू। 6 जनवरी तक चलइया ए सत्र बेरा कुल पांच ठिन बइठका होही। अब समाचार विस्तार ले। देश भर म आज ले नवा एकीकृत खाद्य सुरक्षा योजना लागू हो गे हे। केंद्रीय मंत्रिमंडल के मुताबिक, ए बछर राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम म 81 करोड़ ले जादा लाभार्थी मन ला निशुल्क खाद्यान्न दे जाही। ए अधिनियम ले देश भर म एक राष्ट्र एक राशन कार्ड म पोर्टेबिलिटी तय करे जाही। एकीकृत खाद्य सुरक्षा योजना के पूरा खर्चा केंद्र सरकार ह करही। देश भर म 5 लाख ले जादा उचित मूल्य के दुकान हे, जेखर ले हितग्राही मन ला मुफत राशन पानी दे जाही। खाद्य सब्सिडी के रूप म एक बछर म 2 लाख करोड़ रुपया ले जादा के खर्चा केंद्र सरकार ह करही। जम्मो दुनिया भर के संगे संग छत्तीसगढ़ म घलो नवा बछर ल हंसी खुशी के संग मनाए जावत हे। लोगन मन बछर 2023 के स्वागत पूरा जोश अउ उत्साह के संग करिन। रात 12 बजते लोगन मन ल एक दूसर ल बधाई दे के नवा बछर के खुशियारी मनइन। नवा बछर के पहली दिन आज मंदिर मन म श्रद्धालु मन के रेम लगे हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह नवा बछर के मउका म लोगन मन ल बधई दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज नवा बछर के बेरा म राजधानी रईपुर म चावड़ी के कमिया मन संग नवा बछर मनइन। ए मउका म मुख्यमंत्री ह श्रमिक मन ल चार ठिन नवा सौगात घलो दीन। ओमन छत्तीसगढ़ भवन अउ सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के रजिस्टर्ड श्रमिक मन बर चलत मुख्यमंत्री श्रमिक सहायता योजना के राशि ल 10 ले बढ़ा के 20,000 रुपया एकमुश्त दे के घोषणा करिन। संगे श्री बघेल ह प्रतियोगी परीक्षा बर कमिया मन के लइका मन ल निशुल्क कोचिंग सहूलियत दे के बात किहीन। ओमन चौथी अउ पांचवी कक्षा के लइका मन ल सैनिक स्कूल, नवोदय अउ आने निजी संस्था म एडमिशन बर कोचिंग अउ ट्रेनिंग दे खातिर मुख्यमंत्री आधारभूत शिक्षा प्रशिक्षण सहायता योजना शुरू करे के ऐलान करिन। उहें, मुख्यमंत्री ह श्रमिक मन बर चलत मेधावी छात्र छात्रा शिक्षा प्रोत्साहन योजना के नांव ल बदलत मुख्यमंत्री नोनी बाबू मेधावी शिक्षा योजना करे के घोषणा करिन। ये योजना ले मुख्यमंत्री ह नवा course engineering, IIT, BTech, triple IT, MTech अउ एमबीबीएस के पढ़ई समेत विदेश म पढ़े बर घलो कमिया मन के लइका मन ल सहायता दे के घोषणा करिन। श्री बघेल ह ए सबो म पढ़ई बर श्रमिक मन के लइका मन ल एडमिशन फीस, शैक्षणिक फीस अउ भोजन के फीस म सहायता दे के संगे हर बछर स्टेशनरी बर घलो 2000 रुपया सहायता राशि दे के घोषणा करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि बस्तर संभाग म माओवादी मन अब नान्हे जगह म सकला के रहि गे हे। ओमन किहीन कि राज्य सरकार के विश्वास, विकास अउ सुरक्षा के रणनीति म चलत सुरक्षा बल मन आदिवासी वनवासी मन के भरोसा जीते म सफलता पाए हे। श्री बघेल आज राजधानी रईपुर के पुलिस परेड मैदान म पुलिस के अधिकारी अउ जवान मन बर राखे गे नव वर्ष मिलन समारोह ल संबोधित करिन। ओमन किहीन कि पुलिस अउ पैरामिलिट्री फोर्स के साहस, समर्पण अउ बहादुरी ले बस्तर के अंदरूनी इलाका मन म सड़क, पुल, पुलिया के बनई संभव हो सकिस, जेखर ले ए जगह म लोगन मन तक शासन के योजना के लाभ पहुंचत हे। मुख्यमंत्री ह किहीन कि बस्तर के अंदरूनी इलाका मन म एक बछर म 23 ठिन कैंप खोले गे हे। उहां सुरक्षा व्यवस्था, अपराध के नियंत्रण के संगे संग कोरोना काल म मानवता के सेवा करे म पुलिस अउ मिलिट्री फोर्स के जवान मन ह देश के आगू म उदाहरण प्रस्तुत करे हे। ए मौका म मुख्यमंत्री ह प्रदेश के कई ठिन अंचल म 10 ठिन नवा बने थाना मन के वर्चुअल यानी ऑनलाइन के माध्यम ले लोकार्पण करिन। एखर संगे ओमन हमर बेटी हमर मान अभियान के चलत रईपुर, दुरूग, राजनांदगांव, बिलासपुर, कोरबा अउ रायगढ़ जिला बर एक-एक ठिन माईलोगिन सुरक्षा पुलिस पेट्रोल वाहन के घलो लोकार्पण करिन। उहें, मुख्यमंत्री ह रईपुर के प्रेस क्लब म राखे गे नव वर्ष मिलन समारोह म घलो शामिल होइन। ए मौका म ओमन किहीन कि राज्य सरकार ह पत्रकार मन के सहायता बर हर हमेशा तियार हे। राज्य म प्रस्तावित पत्रकार सुरक्षा कानून ह पूरा देश बर उदाहरण बनही। ओमन पत्रकार मन के होम लोन के ब्याज म छूट दे ऊपर विचार करे के बात किहीन। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र के दूसर चरण काली ले शुरू होही। 6 जनवरी तक चलइया ए सत्र बेरा कुल पांच ठिन बइठका होही। सत्र के पहली दिन काली दिवंगत विधायक मंगत राम उसेंडी ला श्रद्धांजलि दे जाही। उहें, भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव म निर्वाचित कांग्रेस सदस्य सावित्री मंडावी शपथ लिही। सत्र के दौरान प्रश्नोत्तर अउ ध्यानाकर्षण के संगे कई ठिन सरकारी काम घलो होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। पूर्व मुख्यमंत्री अउ भारतीय जनता पार्टी के उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहीन हे कि राजनांदगांव म 2 दिन पहिली प्रधानमंत्री आवास बर एक झिन माईलोगिन डहार ले खुद ल आगी लगाए के प्रयास ह एक ठिन दुखद घटना हरय अउ एखर बर नगर पालिक निगम राजनांदगांव ह पूरा तरह ले जिम्मेदार हे। डॉक्टर सिंह ह किहीन कि पूरा प्रदेश भर म करीबन 16 लाख प्रधानमंत्री आवास योजना के इही हाल हे। इहां ये बता दन कि प्रधानमंत्री आवास योजना बर खुदे ल आगी लगइया माईलोगिन के इलाज भिलाई के सेक्टर 9 अस्पताल म चलत हे। डॉक्टर सिंह ह काली रतिहा अस्पताल पहुंच के ए माईलोगिन के हालचाल जानिन। बीजापुर जिला म माओवादी मन एक झिन जवान मनखे के हत्या कर दीस। पुलिस अधीक्षक आंजनेय वार्ष्णेय ह घटना के पुष्टि करत बतइन कि तर्रेम थाना क्षेत्र म बीते रतिहा माओवादी मन एक झिन जवान मनखे के अपहरण कर ले रिहिस, जेखर लाश आज बिहनिया तर्रेम अउ पेगड़ापल्ली के बीच रद्दा म मिलिस। घटना के जिम्मेदारी माओवादी मन के जंगरगुंडा एरिया कमेटी ह ले हे। अंबिकापुर शहर के मां महामाया पहाड़ के ऊपर आज राष्ट्रीय झंडा फहराए गिस। ए झंडा ओ स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ सैनिक मन ला समर्पित करे गे हे, जउन मन देश के रक्षा करत शहीद होए हे। झंडा के देखरेख वन विभाग डहार ले करे जाही। ए मौका म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह लोगन मन ला बधाई अउ शुभकामना दीन। केंद्र सरकार ह आज ले चीन, हांगकांग, जापान, दक्षिण कोरिया, सिंगापुर अउ थाईलैंड ले अवइया यात्री मन के आरटीपीसीआर जांच जरूरी कर दे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह किहीन हे कि ये जांच भारत के यात्रा शुरू होए ले पहिली 72 घंटा के भीतर के होना चाही। भारत म अंतर्राष्ट्रीय उड़ान के आते 2 प्रतिशत यात्री मन के हुरहा जांच पहिलीच ले चलत हे। मंत्रालय ह बताए हे कि पूरा विश्व म कोविड के हालत ल देखत ए कदम उठाए गे हे। अंत म मुख्य समाचार एक घांव फेर। देश भर म आज ले नवा एकीकृत खाद्य सुरक्षा योजना लागू। ए बछर राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम म 81 करोड़ ले जादा लाभार्थी मन ल निशुल्क खाद्यान्न दे जाही। दुनिया भर के संगे संग छत्तीसगढ़ म घलो नवा बछर ल हंसी खुशी के संग मनाए जावत हे। मुख्यमंत्री ह आज रायपुर म चावड़ी के कमिया मन संग नवा बछर मनइन, श्रमिक मन ल चार ठिन नवा सौगात घलो दीन। अउ छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र काली ले होही शुरू। 6 जनवरी तक चलइया ए सत्र बेरा कुल पांच ठिन बइठका होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।